जय जोहार, जय राम संगवारी हो। आज हमर मन सन फिर से आ चुके हे बिल्लू खतरनाक the samosa king. कइसे बिल्लू? हाँ। त आज के तोर का समस्या हे? नेता भाई, मोर समस्या हे, मालूम हे? हाँ। 4G mobile हे ना, हाँ। 5G बनाना रहिस। 5G बनाना हे? हाँ। 5G बनाना हे, ला बना देथन। कौन से मॉडल हे? ये हे। हाँ। लेकिन एक सेकंड। रियलमी 3? हाँ। अरे, चार्जिंग नहीं हे का? नहीं हे। अरे यार, बिलवा तहूँ हाँ। रुक, पहले चार्जिंग कर लेथन, ठीक हे? हाँ। ये दे। समस्या 4G phone ला एखर 5G बनाना हे, हे ना बिल्लू? हाँ भाई। बैगन। तो बिल्लू के फोन ला चलो 5G बनाए की, बिल्लू के फोन एला 5G बनाबो। अरे रियलमी 3, अबे फोन ला इसने करथन अउ एला बिल्लू ल वापस दे देथन, काबर कि 4G phone ह 5G नहीं बन सके। चल भाग निपोर, ऐसे फालतू काम बनाथस ते, हाँ। 4G phone के इहाँ 5G बनही जी, ओकर बर तोला 5G ले लगही सीधा। बन जाही। ठीक बिल्लू, नवा ले सीधा। नहीं, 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 ठीक हे, टाटा बाय बाय, गुड नाइट।